विक्रम संवत 2011। अरे, अरे। फागण सुदी दूज। आज। वार मंगलवार रो। हाँ। ठाकर कांसी जी रे ढाणे यो। अरे। नखत बना 18 साल री उम्र आई। आज। तो दादो हेला करण लाग्या। अरे। बोले नखत। हाँ। ई कलजुग रे मायने मूर्खा किरी घटा दी। अरे। नागा आपरे किरी छोड़ दी। छोड़ दी सा। और तने नखत आणो पड़ी। पड़ी। तो दादो हेला करण लाग्या। हाँ। और 18 साल उम्र मायने नखत बना। अरे। नौकरी लाग्या। वाह। होमगार्ड री। हाँ सा, बज्जू में। बज्जू गांव रे मायने। जय हो। तो ठाकर कांसी जी नखत बना ने नौकरी छोड़ा दी। अरे, अरे। बोले नखत। हाँ। तने नौकरी करने कटे जरूरत है बेटा? अरे। थारे घरे जमीन घणी, आज। जागा घणी, उठारू घणी। वाह। बाकी। हाँ। तने नौकरी करने जरूरत कोनी। राम जी राजी है आपां रे। हालो बेटा, ढाणी हाला। हालो, हालो। तो ठाकर कांसी जी। आज। नखत ने मना पणा। जय हो। आपरी ढाणी लावे। लावे, लावे। और इने। आज। गांव रे मायने गैंग चल्या करती। वाह। और बे गैंग रा मिसुल काके जबर जी कने आ। आज। काके जबर जी के रे नखत। हाँ। तू पढ़ोड़ो है रे, गैंग रा मिसुल झाल ले। हाँ, बढ़ियो लिखियो है भाई। आवे जिके रे हाजरी लिखवा करिया कर। अरे, अरे। और वो गेडियो मार दिया कर। आज। तो सजना नखत बना बे गैंग रा मिसुल झाल लिया। वाह। और बैर जी। हाँ। गांव वाला बस गैंग में काम कर कितो करे, सबने ठा है। जय हो, झाला बैठा बीड़िया पिया रताया करे। चिलम भर पणी झालणी से, बैठे उठे कोनी दो दो घंटा ही। अरे, अरे। और कई आवे कोनी। आज। और कई आवे जिको के कंवर जी, मैं गमतरे जावां, गेडियो मार दिया। जय हो, हाजरी मार दिया। नखत बना के रे भाई, हकरी खाया करो बे, क्या खाओ भाई? हाँ, हकरी लेवो भाई। तो बीच जगह। अरे। ठाकर कान सिंह जी। वाह। नखत बना री सगाई करे। अरे। किसे गांव? हाँ, सीधा। सीधा गांव रे मायने। जियो। नखत बना री सगाई करे। करे। तो नखत बना आपरे पिताजी ने के, पिताजी। हाँ। मारो ब्याव करने जरूरत कोनी। ए, मैं तो दुनिया में पर उपकार करां। मारे सगाई करने जरूरत कोनी। अरे। मने दादो हेला करे। ए, जावणो पड़ी। और मने जाणो पड़ी। वाह। तो ठाकर कान सिंह जी के रे नखत। हाँ। थारा बूढ़ा माईत। ए, बूढ़ा माईत रा आगे एड़ी काई बातां करे रे भाई? एड़ी और फजल बातां करे, तने ठा है, मारो काळजो माई हुलोळा खावे। हाँ। तो नखत बना के नहीं जी सा। अरे। मने दादो हेला करे। ए हे। और मने दादो रेवण दे कोनी। ए हे, साख साख सीटा कोवे। तो नखत बना री माँ और दादी के रे नखत, एड़ी बातां मत करिया कर भाई। अरे, अरे। अब नखत बना गैंग में मिस्टूल झालुड़ा। आज। और बे मिस्टूल। वाह। काके जबर जी ने पाछा बोलावे। बोलावे। बोले काको सा। हाँ। ए कूड़ कपट रा काम मां हुए कोनी। ये कलजुग रो जमानो है, कूड़ कपट चले अठे। माने अठे दो दिन रहणो है, भगवान घरे जाणो है। अरे, अरे। तो कूड़ कपट मां हुए नहीं। आज। तो बे गैंग रा मिसुल नखत बना पाछा आपरे काको सा ने बोलावे। बोलावे सा। अबे बैर जी इने। हाँ। फागण रो महीनो। अरे। होली रो दिन नेड़ा। आज। नखत बना मन में विचार करियो रे। हाँ। बातां वे जई, वेळा रे जई। रे जई सा। साथीड़ा सागे कपटी पाळो रम रावां। हाँ। तो नखत बना। वाह। आपरी ढाणी गांव सारणियाले जावे। जावे। तो नखत बना ढाणी गांव सारणियाले एक कोस अलगी पड़िया करती। अरे, अरे। भाई नखत बना गांव सारणियाले जावे। आज। आपरे साथीड़ा ने हेलो करे। करे सा। और काई चांदनी रात रा कपटी पाळो रमे बैर जी। यही ढंगे। अरे आवो रे साथीड़ा रे बिना कबड्डी मांडो, नखत ने कबड्डी रो कोड रही। अरे नखत ने कबड्डी रो कोड रही। अतुणा अगुणा पाळा मांडिया रे सीधे। अरे खेले सही नर साथ रही। होती। सिद्धवना की जय हो। धूणे रे श्याम की जय हो। अब सजना। अरे। नखत बना। वाह। आपरे सायणा ने हेलो करे। हाँ, साथीड़ा ने। बोले भाई सुता काई हो रे? हाँ। उठो, कबड्डी पाळो मांडो। वाह। कबड्डी पाळो रमा। अरे। हमें काई वेर जी। आज। चानणी रात रा कबड्डी पाळो मांडियो है। ए हे साथीड़ा रे साथे रमिया है। कबड्डी पाळो रमियो। अरे सा। रमता रमता आपरे साथीड़ा ने केवे भाई। वाह। ई शरीर रो काई ठा है? हाँ। कणा ठोकर लागे, हांस निकल जाए। पता नहीं ये पल का रास करे कल का। तो साथीड़ा के कंवर जी, ना तने ताव है, ना तप है, ना गोबो है। अरे। तो एड़ी ओळ पचोळ बातां क्यां करो? वाह। तो अब काई नखत बना। आज। गांव सारणेला में आप ढाणी आवे। आवे। और आधी रात रा। अरे। ठाकर कान सिंह जी। हाँ। नखत बना री माँ। अरे। और दादी। आज। ढाणी रे मायने हाथे ही लागोड़ा। हाँ। नखत बना आर आपरी माँ ने के माँ, हाल थे सुता कोनी? अरे। तो नखत बना री माँ के रे नखत, तने अडीकता अडीकता हाथे में लाग गया बेटा। लाग गया, लाग गया। तो नखत बना आपरी माँ ने के माँ। वाह। मने दादो हेला करे। जावणो पड़ी। अरे मने दादो रेवण दे कोनी। आज। नखत बना री माँ के रे नखत, एड़ी बातां तू भळे करण लाग गयो। हाँ। मत करिया कर एड़ी बातां। अरे, अरे। अब काई सजना, नखत बना ढाणी रे मायने हुता। वाह। और आधी रात रो। अरे। नखत बना रो एड़ो पेट दुख्यो। वाह। के पूरो शरीर टूटण लाग गयो। हाँ। और काके जवर जी खने ही। आज। काके जवर जी के रे नखत। हाँ। हूँ बेजी ने बुलार लियूं। ए बज्जू। तो उण जगह नखत बना के काको सा। हाँ। बेजी ने बुलाणे री जरूरत कोनी है। वाह। मने दादो हेला करे। करे। मने जाणो पड़ी। पड़ी। तो बी जगह। हाँ। नखत बना एड़ो पेट दुख्यो बेर जी। अरे। और पेट दुख्यो जणा। हाँ। नखत बना मायलो हंसलो उठ गयो। अरे। और काके जवर जी। हाँ। और दादी। हाँ। और ठाकर कान सिंह जी। जय हो। इसी प्रकार नखत बना ने हेलो करे, काई लिखे। यही धनजय। अरे उठी उठी रे, उठी उठी रे, मारा नखतीला डेसर, ठाकर कान जी हेला मारे, नैणियां में नीर जळ आवे मारे। उठी जा जी, उठी जा रे। सिद्धवना की। जय हो। अबे बेर जी। अरे। नखत बना रो हौसलो उठियो है। वाह। ठाकर कान सिंह जी। अरे, अरे। काके जबर जी, दादी। हाँ। नखत बना ने हेलो करे। करे। त्यां मायने कीं हुवे तो बोले। ए हे, हंसा निकल गया काय से, सूनी पड़ी तस्वीर। रावळियो मायनो रम गयो भाई। वाह। अब उण जगह ठाकर कान सिंह जी ने आस। रीस आई। आवे। और दादे माथे क्रोध करियो। हाँ, बोवता सिंह जी माथे। बोले, जा रे दादा। हाँ। 50 साल थारी नाडी री सेवा करी। ए हे, सुबह शाम जोत करी। जण मारो मोटियार जवान बेटो खत्म हो गयो। हाँ। और थे मने सेवा सेवा रो ओ फल दियो। अरे। जा रे दादा, हमें थारे नाडी माथे नहीं आऊं। वाह। तो ठाकर कानसिंह जी ने रीस आ जाए। अरे। और नाडी माथे नहीं जावे। हाँ। इयां करता करता भैर जी 5 साल बीत गया। अरे, अरे। नाडी रो मेळो आवे। हाँ। तो ठाकर कानसिंह जी नहीं जावे। अरे। और नकद ना 5 साल बाद वाह। पर्चा देवणा चालू कर दिया। जय हो। नकद ना पहलो पर्चो आज आप री ढाणी अगुणी। जय हो। रायका री ढाणी। अरे। और बी रायका रे आज किन्या रे पेट दुखे। वाह। और कोई इलाज नहीं लागे। आज कितना ही वैदा ने बताया, इलाज नहीं लागे। अरे, अरे। तो नकद ना एक टिंगर रे मुंडे बोल के, रे देवासी। हाँ। मारे नाम री तांती बांधी। अरे। भभूति लगा दी। वाह। तैयार हुए तो मारे ढाणी लारे बोडी। आज। और बी जड़ा में चढ़ावो कर दी। जय हो। कुण बोलो बापजी आप? तो देवासी बोले, बापजी थे कुण बोलो? हाँ। बोले, मैं ठाकर कान सिंह जी रो बेटो नखत मारो नाम है। जय हो। अब वो कई देवासी। आज। नखत मारे नाम री सात गांठा लगार तांती बांधी है सजना। वाह। तो आधी घंटे रे मायने बी किन्या रे जिदो रोयो। आज। जिदो रे आगे उल्टी हुई। अरे। और उल्टी आगे नखत ना जलंधर नाग पेट ऊं बारे निकालियो। हाँ। जय बोले नखत सिंह बना की। जय हो। अब वो देवासी। अरे। ठाकर कान जी री ढाणी आवे। आवे। और ढाणी ला बा बोडी। आज। चढ़ावो करे। वाह। इने ठाकर कान सिंह जी। अरे, अरे। हाथ में बही। वाह। और इने देवासी चढ़ावो करतो। वाह। ठाकर कान सिंह जी कह रे, काई करे भाई, कुण है तू? काई बात है, बोलडी रे कार कर फेरिया घणी देवे नी रे। तो देवासी बोले, ठाकरा मैं। हाँ। बोले, काई करे? वाह। बोले, चढ़ावो। अरे। कीरो? हाँ। बोले, नखत बना रो। हे हो। तो ठाकर कान सिंह जी। हाँ। नखत बना ने 10 साल मान्या कोनी भैर जी। वाह। और हाथ में बा बही। ए हे। और लारे उड़िया। आज। वो देवासी जार धोरे माथे बैठियो। वाह। और धोरे माथे चढ़ावो करे बापजी, धोरे माथे चढ़ावो करूं, मान लिया। मान लिया, भाव हच्चा होवे जण कठी करो चढ़ावो, मान लिया देवता। भगता रा हाचा भाव है तो नखत ना धोरे माथे चढ़ावो मान ले। माने, माने। अब सजना। आज। इने नाडी रो मेळो आयो। वाह, कलिया नाडी रो। और ठाकर कान सिंह जी नहीं जावे। हाँ। तो गांव वाला विचार करियो रे। हाँ। ठाकर कान सिंह दादे रे पीढ़िया में पोता है। वाह। अगर ए हालपणा आपरे हाथ दो टाइम जोत नहीं करे। हाँ। तो अच्छी बात नहीं। हाँ। हालो ठाकरा ने मनावा। मनावो। अब गांव वाला 15 आदमी भेळा उपणा। हाँ। ठाकर कान सिंह जी ढाणी पूछे। ए हे। और ठाकरा ने के ठाकरा। हाँ। हुणी ने कुण टाल सके? ए हे, होणा ने नमस्कार है। नखत रा जावणे रा दिन वो गेपरो। हाँ, खूंटी ने मुंडी कोनी। और थाने नाडी आलणो पड़ी। पड़ी, जोत करनी पड़ी। आपरे हाथ दो टेम दादी री जोत करनी पड़ी। जियो, जियो। गांव वाला ठाकरा ने मनावे। हाँ। ठाकर माने। अरे। तो ठाकर कान सिंह जी। वाह। और नखत बना री माँ। आज। छठ रे दिन। ए हे, कलिया नाडी जावे। गाडो जोड़ परा काली नाडी जावे। जावे। और इने भैर जी। वाह। ढाणी रे मायने। हाँ। नखत बना री दादी। हाँ। सुगना और काके झवर जी री बेटी। जय हो। तीन जणा ढाणी रे मायने। आज। और दादी है जका नखत बना ने जोर जोर आंख्या आंधा हो गया। हो गया। तो नखत बना किसी प्रकार आधी रात रा ढाणी में आवे। आवे, आवे। और दादी ने आंख्या री जोत देवे, काई कवि लिखे। यही जान गए। अरे आधी रात रा सीधी ढाणी आया। अरे दादी ने हेलो हेलो कीनो जी। दादी ने हेलो हेलो कीनो जी। उठो मारा दादी सारे घालो रंग मोड़ो। उठो मारा दादी सारे घालो रंग मोड़ो। अरे नखत कवारी भरी आयो जी। अरे नखत कवारी भरी आयो जी। बोले नखत बना की। जय हो। अबे बैठ जी। अरे। आधी रात रा नखत बना ढाणी रे मायने आवे। आवे। और दादी ने हेलो करे। वाह। और दादी आवाज हुणी है। जय हो। और डोकरी उठिया। आज। डोकरी कह रे भाई कुण है रे तू? हाँ, आवाज तो इंज लगे, कुण बोले रे भाई? तो नखत के दादी थे मने भूल गया। हाँ, वेगा घणा भूलिया नी। हूँ थारे नखत आयो। अरे, अरे। तो डोकरी कह रे भाई नखत जेड़ा पोता कठे? हाँ, बियां ने तो याद कर कर दूधू राख्यो आंधा ही हो गया। तो नखत बना दो तीन आवाज दी। हाँ। बोले दादी उठो। अरे। उठो और आपरे हाथ खुरको करो। वाह। तो आथूणी आदमी बैठ जी। हाँ सा। बिलोणे ने खुरको किया करे। केवे। और दादी ने के दादी उठो, आपरे हाथ बिलोणो करो। जय हो। तो दादी आवाज ओळखी है। हाँ सा। और डोकरी कह रे मने दिखे कोनी। हाँ। तो नखत बना के दादी। अरे। मैं बताऊं जियां करो। हाँ सा। आप आगे जाओ, आगे ओडो है, ओडे नीचे साडो है। वाह। और वो साडो निकालो। जय हो। और आपरे हाथ बिलोणो करो। ए आज छाछ पीर जाऊं। आज आपरे हाथ छाछ पीर जाऊं। जय हो। अबे कांई डोकरी पगां ऊं हिरकता हिरकता। अरे, अरे। ओडे कने आया है। आज। ओडे हूँ साडो निकालियो। जय हो। साडो निकाल परा बिलोणो करियो है बैठ जी। वाह। तो बिलोणा रा दो तीन छांटा। अरे। दादी रे आंख्यां माथे लाग्या है। हाँ। और डोकरी बे छांटा ओढ़णी पूंछिया। हाँ। और दादी रे अंधेरे गे परो चानणो आ गयो। जय बोले नखत बना की। जय हो। अब डोकरी इने देखे तो कूंकू रा पगला मंडोड़ा देखिया है। वाह। और नखत बना बठूं आलमेट हो गया। अल्लाह। और आवाज हुई है दादी। हाँ। ढाणी लारे बोडी है। वाह। और बोडी चढ़ाऊं। हाँ। सुबह रेत लगा लिया। जय हो आंख्यां रे। अने नाम थाने चार गुणा होवे वेसी दी गई। वाह। अब इने बैठ जी भकौटो होवे। ए परभात री टाइम सुबह सुबह। तो ठाकर कानसिंह जी और नखत बना री माँ। आज। नाडी रे मेले में पाछा आवे। आवे। और ठाकर कानसिंह जी दादी आवता देखिया है डोकरी। वाह। और डोकरी हामी दौड़ी। जय हो। ठाकर कानसिंह जी कह रे, ई डोकरी ने दिखे कोनी। हाँ। और आ हामी दौड़ती आवे। आवे। या ओ कुओ खुलो पड़्यो, या तो कुएं रे मायने पड़ी। वाह। या ऊंट रे पगां नीचे आई। आई। क्या इने दिखे कोनी। हाँ, हाँ। तो ठाकर कानसिंह जी के माँ होळे वे कनी। जय हो। तो डोकरी कह रे, मैं किसो आंधी हूँ? हाँ। कानसिंह जी के दोनों लट्टू एक आगे फ्यूज उड़े, भला आंधी कियां हुई? अरे, अरे। डोकरी के रात नखत आयो, मने आंख्यां दे गयो। जय हो। ठाकर कानसिंह जी के माँ। हाँ। क्या बूढ़े बारे बकौल करे? वाह। आखिर आडा जाल आवड़ा। हाँ। और पसीनो आया तो जाल आगा हो गया। अरे। और तने दिखण लाग गयो। वाह। और क्या नखत ने बिचेले। हाँ। तो ठाकर कानसिंह जी नहीं माने। हाँ। तो डोकरी कह रे कानसिंह मान जा तू। वाह। नखत ही कलयुग रे मायने सिद्धि पुरुष देवता है। हाँ। मने परसो दियो, मारे आंख्यां री जोत दई है। अरे, अरे। तो ठाकर कानसिंह जी नहीं माने। हाँ। अब इने वाह। नखत बना री सगाई करी। जय हो सीधा गांव। तो नखत बना रिया कोनी, तो बीच का नखत बना छोटे भाई ने परणाया। परणाया सा। तो नखत बना आपणे पिताजी ने कैसो परचो देवे? यही जाणी से। कि ठाकर कानसिंह जी। हाँ। आपरी बींदणी ने लावण वास्ते जावे। सीधा गांव। सीधा गांव रे मायने। जय हो। और बैठ जी। अरे, अरे। बींदणी रे। हाँ। एड़ो बुखार चढ़ियो। वाह। बुखार कुपाली में चढ़ियो। अरे। और वा बींदणी खत्म होगी। वाह। इने ठाकर कानसिंह जी सीधा गांव जावे। हाँ। और आपरे सगा री ढाणी पूछ्या है। हाँ। रोला कूको हुणीजियो। अरे। जा ठाकर कानसिंह जी पूछे, मालका काई बात हुई? हाँ। बोले, आपरे घरे मारा आ बेटी देवड़ी। वाह। और इने बुखार चढ़ियो है। हाँ। बुखार कुपाली में चढ़ियो। हाँ। और आ खत्म होगी। हाँ। तो ठाकर कानसिंह जी आंगणे रे मायने जावे। अरे, अरे। और बींदणी री दशा देखे। वाह। दादे माथे भले क्रोध करियो। करियो। बोले, दादा, हाँ। 50 साल नाडी री सेवा करी, जण मारो मोटियार बेटो खत्म हुयो। हाँ। और राते ही नाडी आयो, आवते ही बेर काट लियो। हाँ। आ बींदणी खत्म होगी। हाँ। जा रे दादा। अरे। हमें चाहे पूरो गांव आ जाए। अरे नाडी मरियो ही नहीं आऊं। हाँ, कल्याण नाडी नहीं आऊं। ठाकर कानसिंह ने रीस आई है। आवे सा। और मन में विचार करियो। वाह। के दुनिया के नखत परचा देवे। देवे, देवे। तो आज घरा घरू काम पड़ियो है। हाँ, आज परचो दे जण मानां भाई। आज आरी बींदणी उठी खड़ी करी। हाँ। जण मानूं। जय हो। तो ठाकर कानसिंह जी आज आपरे साफे में लीरी फाड़ी है। वाह। लीरी रे सात गांठा लगा, नखत बना नाम री तांती बांधी है। बांधी सा। आंख्यां रे मायने जरा जरा चार चार लड़ा बैठ जी आंसू पड़े। पड़े, पड़े। और किसी प्रकार नखत बना ने याद करे। हाय जरी जरी नीर रे, बेवे रे कानजी रे, कुण मने धीरी बंधावे जी। जय बोले नखत सिद्ध बना की। जय हो। अब ठाकर कानसिंह जी। अरे। सापे री लीरी फाड़ी है। आज। सात गांठा लगा नखत बना नाम लेर तांती बांधी सजना। जय हो। तो नखत बना आपरे पिताजी ने कैसो परचो देवे। हाँ, भरम मेटे। बी बींदणी रे तांती बांधी है बैरजी। वाह। आधी घंटे रे मायने बी बींदणी रे हाथ पग हिलण लाग गया। जय हो। हाँ, सामने लाग्यो। आज। अर बा बींदणी घूंघटो काढ झूंपड़े रे मायने बड़ गई। वाह। तो इने ठाकर कानसिंह जी। आज। मन में विचार करियो रे। हाँ। इयां तो मैं मानूं नहीं। वाह। विधि विधान ऊं काम करां। अरे, अरे। और ठाकर कानसिंह जी नहीं माने तो नखत बना के पिताजी। हाँ। हाली थारे कलम लेगी, थे तो मानो नहीं। अरे, अरे। तो ठाकर कानसिंह जी नहीं माने। वाह। आपरी बींदणी ने लेर आज। सीधा गांव आपरी ढाणी आवे। आवे। और इने ढाणी। आज। दादी और माँ। वाह। ढाणी लारे बी बोरडी नीचे। ए हे। नखत बना रो स्थान थरपियो। हाँ। दो ईंटा लेर काचे गोबर ऊं लीपी। और इने ठाकर कानसिंह जी आवते के काई करो अड़े? वाह। बोले नखतू रो स्थान थरपां। अरे, अरे। ठाकर कानसिंह ने रीस आई। आवे। और दो मुक्की ठोकी, बे दो ईंटा खिंडा दी। वाह। कियो हाल कील थे पूछना कराई कोनी। हाँ। आखा दिखाया कोनी। ए हे लोग हारे गळे में बातां करी, घर रा ई देव और घर रा ई पुजारी। और थे लागी अड़े मिंदर बणावणे। हाँ। रुको, हाल कील पूछावां, पूछना करावां, विधि विधि विधान थरपां, हटके थोड़ी वे। आज। तो ठाकर कानसिंह जी। जय हो। आपरी ढाणी रे पार कर आखा वार बणा बैरजी। आज। लवार की गांव रा सकतो जी नाई। ए हे बबता जी धूप करे। सीडा गांव रिया करता। आज। आ ठाकर कानसिंह जी सीडा गांव पाछा जावे। जावे। और सकतो जी नाई रे घरे जावे। आज। सकतो जी नाई ढाणी रे पार कर बाड़ सापता। जय हो। और ठाकर कानसिंह जी ने आवता देखिया। वाह। और राम रमी करी। आज सा, जय माता जी करी। सकतो जी के आओ ठाकरा, थांरो आणो। हाँ। बोले सकतो जी माने निर्णय कराणी, आखा दिखाणा। वाह। तो सकतो जी के ढाणी रे मायने मारो छोटो भाई है। अरे। बे हमार जोत कर थारी आखा देख ले। वाह। तो हमें काई ढाणी रे मायने। आज। सकतो जी रो भाई। अरे। मगरे में छाणा चुग लार। वाह। दो मिरकली घाल। जी। और किसी प्रकार जोत करी है। आज। एड़ो बरतारो बरतीज्यो। वाह। ये धोबा भर भर रेत फेंकण लाग गया। अल्लाह। ठाकर कानसिंह ने साफा और धोती हगळा रेत में भर दिया। भर दिया। ठाकर कानसिंह जी कह रे, मारे नाम ज्यादा ई गड़बड़ ज्यादा है। अरे। तो ठाकर कानसिंह जी रिसाणा उपणा। आज। बठूं रवाना होण लागे। वाह। तो सकतो जी नाई के ठाकरा। हाँ। क्या निर्णय करा ली? जय हो। तो ठाकर कानसिंह जी के सकतो जी, मारी तो छोड़ो, थारे भाई री होगी। आज। हाँ, हुना लायरा झींटा घुसा दिया, की आणी ना की जाणी। अरे, अरे। तो ठाकर कानसिंह जी बठूं रवाना हुए। वाह। तो सकतो जी के ठाकरा। हाँ। याद करो दादे रा काई वचन हुया। ए हे बबता सिद्धि रा। बोले थारे चौथी पीढ़ी रे मायने सिद्धि पुरुष रो अवतार हुई। वाह। और वे सिद्धि पुरुष देवता ऐ जे। हाँ। ठाकरा मानो तो मर्जी थारी है। ए हे, नहीं तो मना दे दाने। नहीं तो आरो नाम नखत है, मोटा मोटा ने मना ले। वाह। तो ठाकर कानसिंह जी के सकतो जी बात तो आची है। अरे। मने नखत एक परचो दियो। दियो। और नेड़े नेड़े गांव वाला पांचम रे दिन धोक मारने आवे। आवे तो अणदाण ज्ञान बणो हो। तो सकतो जी के हालो ठाकरा। हाँ। गांव सारे ने नखत बना रो मिंदर बणावां। बणावां सा। तो हमें किसी प्रकार पांचम रो मेलो भारी। सकतो जी नाई। वाह। और ठाकर कानसिंह जी। अरे। गांव सारे ने आवे। आवे। और बड़ी विधि विधान ऊं धूमधाम ऊं मिंदर बणावे। बणावे। और मूर्ति स्थापना करे। अरे। और काई गुरुदेव हितराम जी। आज। और भिखाराम जी आ नखत मां छोटी सी जन्म कथा गावे। आज। हर कटी री चारणी आले बणियो देवी रो, महिमा अपरंपार जी। कटी री चारणी आले बणियो देवी रो, महिमा अपरंपार जी। माता तांदल रे पुत्र उपजिया, कान करायव जी। माता तांदल रे पुत्र उपजिया, कान करायव तार जी। भरी भादरी मेलो रे भरी रे मन्ना, पांचम सातम माय जी, अलगी भोम रा आवे घणा जातरू, सेंदूड़े नर नारी जी। गिरधो जी नाई और ठाकर कान सिंह जी। हाँ। गांव सारणी वाले आवे। ए हे। और नगमा मिंदर बणावे। भारी भारी। धूमधाम मूर्ति स्थापना करे। जय हो। और आ जन्म कथा आज गुरुदेव हिताराम जी और भीखाराम जी। जय हो। जिकी टाइम नगमा देव प्रगटिया नी। वाह। बी टाइम नगमा नाम रो कोई प्रसाद को जीमतो नी। अरे, अरे। मन में विचार करता रे, केड़ा नगमा है, धोखा लेला। आज बी टाइम रे मायने सीताराम जी और भीखाराम जी। अरे, अरे। गांव सारणी वाले जावता। वाह। और ठाकर कान सिंह ने पूछ पूछ आ जन्म कथा बणाई। जय हो। और ठाकर कान सिंह जी सीताराम जी भीखाराम जी ने के। आज। बोले, भोळिया ब्राह्मण अठे काई फिरो रे, कुण आए धोरा रे मायने? हाँ। तो सीताराम जी भीखाराम जी के, ठाकरा। अरे। ए नगमा सिद्धि पुरुष देवता है। मेला लागेला भारी अठे। देव तपधारी है। अरे। देख लिया थे। हाँ। अठे एड़ो मेलो लागेला। वाह। मिनखा री पगरखियां कोम आवे नी। वाह। आज हकीकत रे मायने नगमा एड़ा परचा है। आज। हकीकत रे मायने बठे एड़ो मेलो भरीजे बैरजी। जय हो। मिनखा री पगरखियां कोम आवे नी। आज। तो इसी प्रकार गुरुदेव हिताराम जी और भीखाराम जी माथे नगमा री असीम कृपा रही। जय हो। और बना री कीर्ति। वाह। हिताराम जी और भीखाराम जी गाई। अरे, अरे। जय बोले नख सिद्धमना की। जय हो। धुणे रे श्याम की। जय हो।